रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय
वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति
प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्
आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि
तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्।
रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो
प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्।
अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि
प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्
आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय
कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति
प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्।
अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। अंजनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि
प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात् आञ्जनीसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्